तो हाँ जी, नमस्ते। का हाल है आप सबके? उम्मीद करता नहीं आप सब कोई मस्त हुई, स्वस्थ हुई, है ना। हम संजीव सिंह राजपूत और आप सब देख रहा बनी टॉक भोजपुरी। तो आप लोग थंबनेल देखिए ले होखे हम लोगिन कि खेसारी भैया के एगो गाना आइल बाटे, जौन जे कहेला ट्रेंडिंग स्टार। खेसारी भैया के गाना आइल बाटे तेल। जाड़ा के स्पेशल सॉन्ग है भाई लोग, और तेल के आगे सब जाने हो गई बारन फेल। यहाँ तक कि पुदीना है हसीना 2.0 वो फेल कैसे भइल बारन, हम आप सब के बताएं। वीडियो में बनल रही जा। नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले हम। अब पूरा वीडियो देखला के बाद अच्छा लगी तबे लाइक करके जाए, ठीक बा। तो आई हम आप सबके बता दी कि खेसारी भैया के कुछ शुभ चिंतक लोग बाटे, जौन की मतलब कट्टर फैन होला ना, वैसन वाला फैन जो आगे कुआं बा या खाड़ी वो लोग के मालूम ना पड़ेला, ठीक बा, अंधभक्त, ठीक बा। तो वो लोग के सबसे पहले बता दी कि कुछ लोग आके चिल्ला रहल बा कि तेल के आगे सब फेल, लेकिन ई नइखे पता कि पुदीना ए हसीना तेल के पहले ही से रख दिले रहे ठेल, ठीक बा। तो हनी के एग्जाम्पल के तौर पे बता दी कि भाई लोग इन ट्रेंडिंग रिकॉर्ड बन गया, महामुकाबला। हम एगो चीज बता दे के चाहता नहीं भाई लोगिन, हमार दोस्त लोगिन, कि 4 घंटा में भी गाना ट्रेंड ना कैले रखो। अगर यकीन ना होके ना तो हम आप सब कह दे, स्क्रीन शॉट लगा देता नहीं, आप सब खुद देख ली, ठीक बा। और पावर स्टार पवन सिंह के पुदीना है हसीना 2.0 2 घंटा में ट्रेंड कर ले रहे, ठीक बा। दूसरी चीज 6 घंटा में जाके आप सबके गाना तेल गैलक ह ट्रेंडिंग में। पहले गैल 19 नंबर ट्रेंड कैलक ह, ओकरा बाद 9 नंबर ट्रेंड कैलक ह, 6 कैलक ह, फिर 4 कैलक ह, ठीक बा। अब आइल बा 2 नंबर पे। तो पहल का एग्जाम्पल के तौर पे आप सबके बता देवे के चाहतनी कि पावर स्टार पवन सिंह के गाना ट्रेंड कैले रहे तो सिर्फ और सिर्फ 2 घंटा में ट्रेंड कैले रहे, जन्नी। और 2 घंटा में 2 नंबर ट्रेंडिंग पे भी पहुंच गई रहे। समझ में आवता? 2 घंटा में 2 नंबर ट्रेंडिंग पे पहुंच गई रहे, और 3 घंटा में 1 नंबर ट्रेंडिंग पे स्थान जमैले रहे, जो कि हे दिले जमैले लखा आप सबके पता हो। तो 3 घंटा में पावर स्टार पवन सिंह के पावर देखा दिले रहलन अपन 1 नंबर स्थान। और म्यूजिक सेक्शन के बात तो अलग बा भाई लोग, नाव में भी ट्रेंड कैले रहे एक, सिर्फ 3 घंटा में वो 1 नंबर पे। तो ऐसन कारनामा मत कर लोगिन जा, ऐसन बात मत बोला लोगिन जा कि फिर से तहनी के मुंह छुपावे के पड़े। गलत सही रे सही बा बताओ लोगिन भाई। गाना के तो रिलीज समझे में नहीं आवत, खाली डांस लौकता हो। मोहतरमा के जो घोड़ी के एक्टिविटी रखेली, मोहतरमा के खाली डांसे लागता लौकता, बाकी कुछ तो रिलीक्स बाना। और गाना के ना जौन मेन टॉपिक जौन म्यूजिक बाना वो हिंदी के कॉपी कैल गई बा, चोरी कैल गई बा, सीधा तौर पे बोल दी। तो आ दोसर चीज कि अभी के नंबर पे तहनी के गाना म्यूजिक सेक्शन में 2 नंबर पे ट्रेंड करता भाई लोग। 2 नंबर पे कितना घंटा हो गए समझ में आवत न बा? कितना घंटा हो गए? 1 नंबर के तो बातें छोड़ दो लोग, 2 नंबर पे 11 घंटा में, अभी भी स्क्रीनशॉट लगा देता नहीं है प्रूफ खातिर देख ला लोग। 11 घंटा में 2 नंबर पे ट्रेंड करता अभी सिर्फ। 1 नंबर के तो बातें खत्म बा। 1 नंबर के तो सपना शायद आज होखबो करी तो बड़ा मेहनत करबो लोगिन ना भाई लोग, बड़ा मेहनत करबो लोगिन तब जाई, ठीक बा। तो पावर स्टार के तुलना मत कर लोगिन जा, ठीक बा। भेड़ बकरी का भाई लोग का बताई हम, भेड़ बकरी कोई मतलब मुकाबला कर पाई शेर से? कबो ना। तो भाई आप सब ना बस वीडियो के जन जन तक शेयर करके पहुंचा दीजा, और विरोधी लोग के पास तनी दे दी लोगिन जा कि यही भक्कर आके बोलत आ रहा लोगिन ना, बोलल बंद कर लोगिन। अब कहीं शर्म आई ना तो मुंह छुपावे के जगह ना रही। फिर मिले अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय सब कोई के।